अभी बिहनिया के बेरा हे, नाश्ता पानी करके कूलर के हवा म बैठे हन सबे झन। तो ए मेर बैठ के थोड़ा गोठ बात करत हन। अभी खाना वाना बस बनाना हे अउ नहाना खाना हे। तो अब नाश्ता तो हो गे, तो अभी थोड़ा से आराम करत हन, बैठ के इसने गोठियात बतात हन, कुछु कुछु चर्चा करत हन। एती बर चिंटू ह अपन ममा के मुड़ी म चघत हे। तो भाई, नाश्ता करे के बाद अगर थोड़ा से बैठ जाबे ना, त ढेर आ जाथे मन म, लेकिन काम भी करना जरूरी हे, है ना? काम तो करेच ला पड़ही। तो थोकन सुरताए के बाद न फिर अपन अपन काम बूता म लग गे हन। नानू खाना बनात हे, तो मोला चद्दर मन ला बोरना हे, तो निरमा नइ रहिस हे, तो डब्बा म ढारत हव निरमा ला। ओखर बाद फिर जाहूँ मैं ह कपड़ा उपड़ा ला धोए ला, नहाए ला। तो ओखर बाद फिर का करबो संगवारी हो, नहाबो खाबो अउ फिर सोबो। बाद गर्मी म का करबो, है ना, तेखर ले आराम करथन मंझनिया जुहर घाम घाम म। हाँ बेटा, हाँ, तो ओकरे सेती हमन सो जथन दोपहर म। ओखर बाद फिर शाम के मैं ह नाश्ता बनात हव, पूड़ी, पूड़ी बनाहूँ मैं ह नाश्ता। एखर सेती के हल्का फुल्का थोड़ा सा शाम के भूख लगथे। अउ कई झन मन दोबारा भात खा लेथे, लेकिन हमन ह कभी कभी खाथन दोबारा भात, ओखर सेती ना कुछु काही नाश्ता बना लेथन। तो अभी मैं ह बनात हव पूड़ी, अउ अभी मैं, अम्मा, बाबू बस जागत हन, चिंटू अउ नानू, गोलू सब आराम करत हे अभी। तो ओमन ला नइ उठाओं, बन जही ओखर बाद फिर उठाहूँ। ठीक है संगवारी हो, तो चला फिर अइसने चपक चपक के रख लेथन तेल के गरम होत ले पूड़ी ला। तो एक तेल गरम हो जही, ओखर बाद फिर सेंक लूहूँ सब ला। तो सब ला चपक के रखत जात हव, अउ साथ ही साथ तेल गरम हो गे हे, तो पूड़ी ला भी छान लेथव। अब पारी पारी सब ला निकाल के रखे। तो देख सकथव, मस्त तेल ह गरम हो गे हे। अब सेकाही बढ़िया बगबगउहन फूलही। शुरू म तेल ह ज़्यादा गरम नहीं हो रहे, तो कभी कभी चपटा घलक हो जाथे पूड़ी ह, लेकिन जब अच्छा से बने के चालू होथे, तो फिर मस्त बने लगथे। देख सकथव, का जैसे गुपचुप जैसे। तो चलो संगवारी हो, फिर सब ला बना बना के रख लेथन, ओखर बाद फिर खा पी लेबो, फिर आप मन से मिलबो संगवारी हो। ठीक। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, आप मन कान के चेंज करे ल कहिथा ना, तो मैं चेंज कर लिए हूँ। ऐसे लगत मोर कान के जरूर बताहा, है ना? तो बदल लिए हूँ मैं कान के, अब अइसने हे, कभी कभार चेंज कर ले करहूँ। ठीक संगवारी हो, तो आप मन से ना थोड़ा देर के बाद मिलबो। तो संगवारी हो, अभी 6 बज के 15 मिनट हो चुके हैं। अब मैं ह चिंटू ला करहूँ तैयार, है ना। अब एखर पारी ये, गर्मी आ गे खेल खेल के, तब एला थोड़ा से नहवा देथव। मैं सोचत हूँ नहवा दो, है ना। अब गर्मी के भी दिन आ गे हे, पूरा ये खेल खेल के गंदा भी। एकर खंधैया चढ़े हे, आज एकर कपड़ा मन भी रखा हे, तो सबसे पहले एला तैयार कर लो, ओखर बाद फिर चढ़ाए रही ना, तो हाँ, आज बेटा। अरे, तो मोरे तो पता है। मोबाइल ला थोड़ा रख देन, धर लेन थोड़ा से। मैं एकर कपड़ा उपड़ा लेके आत हूँ। नहवाहूँ, पकड़बे ना। तो ठीक है संगवारी हो, फिर एला तैयार कर लेथों, ओखर बाद फिर मिलबो। तो अभी अम्मा हर ले आए चिंटू ल नहवाए बर, अम्मा नहवाही, अउ मैं हा ओला पकड़े बर, हाँ, पटकू धर के खड़े हूँ, ओला पोछे बर। भागत हे। आ बेटा जल्दी नहा, ओला फिर मैं करहूँ तैयार। ये चूड़ी पहने हन आज बहुत बहुत कने दे, तो एखर नंग ह पानी पड़ही त खराब होही, त मैं कहिथंव अम्मा तहीं नहवा दे कहिके, त अम्मा ह नहवाए बर लाए हे। अभी मतलब पहिने से रहिबे, बदलत नहीं कहत रहिस अम्मा, हेर दे कहिके, त बहुत दिन के बाद पहिरबे त थोड़ा से कम से कम पहिर लो थोड़ा देर तक, है ना। देखो। हाँ, चुन्नी को धोना है ना, सुसु किए है चुन्नी को। यही में कैसे रंगथे? हाँ, हाँ, नीचे रंगत रहती है। ऐसने रंगथे। ए दे, ए दे, आ गए मोर डोकरी दाई। डोकरी दाई कैसे छुपती है बेटा? माला टूट जाई, माला छोड़। गोदा बच्चा। ए ला ला ला। नहा लिस मोर गोदा बच्चा। मत ना बेटा, माला मत खींच। काखर काखर लइका मन कै कै ठा माला ला आप मन के तोड़े हे संगवारी हो, सब महतारी मन बताहा। ए हमर एक ठा माला ल टोरे हे, टोरे रहिस ना अम्मा एक ठा ला, उधर के खींचत हे। तो एला तैयार करता हूँ मैं, मोबाइल ला मांगत हे मोर, पढ़ाई करना है अब, है ना, पढ़ाई का समय हो गया ना। कौन कौन लइका ह नहीं पढ़न कहिके रोथे बता, आजकल यही में नहीं पढ़न कहिके। कौन आया है? क्या आया है? एना ल फोड़िस हे संगवारी हो, दू तीन ठा एना ल फोड़ डरिस हे। काखर काखर लइका मन एना फोड़े हे, मोला बता। हाँ, छोटे एना रखे रहिथे ना, तेला एहा फोड़ देथे, है ना गोदा बच्चा? बाय कर तो, बाय बाय कर। दे दो ना मम्मी। क्या दूँ बेटा? मोबाइल को? बाय करो तो, बाय कर दो। नहीं। तो संगवारी हो, अभी मैं आप मन ला कुछ दिखाने वाला हूँ। देख सकत हो ये थैला ला, अउ यही थैला बस नहीं, अभी अउ दू तीन ठो थैला रखा है संगवारी हो, जेला आप मन ला दिखाना है। तो एला कोन लेके आए हे, ओहू ला मैं बताहूँ आप मन ला। हमर इहाँ आए रहिस हे एक झन परी, जेन पूरा खुशियाँ बिखरा के गे हे हमर घर में। तो ओ परी के नाम हे पायल। ठीक, हाँ, पायल मौसी बेटा। हाँ, चिंटू के मौसी आए रहिस हे, तो वही सब गिफ्ट लेके आए हे। का का लेके आए हे, ओला आप मन ला गोलू मन के चैनल में देखे मिलही, नानू मन के। तो अभी मैं कपड़ा ला घड़ी कर चुके हूँ संगवारी हो, और फिर आगे मैं कान के ला चेंज करे बर। गरू लागत रहिस हे, कान होरा मिलतिस, है ना। तो अब छोटे छोटे कान के पहिनहूँ, तो पायल लारिस तेन म के ए वाले गिफ्ट भी, अरे कान के देखा था मैं आपको, ए वाले गिफ्ट ला लेके आए रहिस हे। अउ का कहत रहे, का कहत रहे, का कहत रहे, जल्दी सुरता कर। हाँ, तो गिफ्ट ल मैं दिखाने वाला रहे हूँ, लेकिन चिंटू हर ना मोबाइल ला बार बार मांगत रहिस हे बे, त मैं नहीं बना पाए हूँ। तो ओला अब नानू मन के चैनल में देखा संगवारी हो। कान के चेंज करने हो, देख सकत हो कपड़ा भी घड़ी हो चुके हे और चूड़ी मन ला भी निकाल दिए, मैं दूसरा पहन लिए हूँ, काबर के बहुत बहुत कन चूड़ी पहिरबे ना त गर्मी लगथे, गर्मी के दिन में, तो ओखर सेती। तो आज के वीडियो बस इहें तक है संगवारी हो। आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।